अस्सलाम वालेकुम। लास्ट डायरी में सभिनी दोस्तनि खे हिकु दफ़ो ॿीहर भलीकार कयूं था। अॼु पंहिंजो टॉपिक आहे CPC ऑर्डर 9 जेको लॉ गेज में तमामु अहम आहे। अपीयरेंसिस ऑफ पार्टीज़ एंड कॉन्सिक्वेंसिस ऑफ नॉन अपीयरेंस। हाणे हिन में इहा त केसिस में जेके पार्टीज़ आहिनि उहे कहिड़े तरीक़े सां या कीअं अपीयर थींदियूं ऐं जेकॾहिं उहे अपीयर नथी थियनि, हाज़िर नथी थियनि उन कंहिं केस में, त उन जा नतीजा जेके हूंदा उहे कहिड़ा हूंदा। जंहिंमें पाण पढ़ंदासीं रूल 1 खां वठी रूल 14 ताईं, रूल जेको आहे 1 खां वठी 14 ताईं पाण अॼु कवर कंदासीं। रूल 1 आहे पार्टीज़ टू अपीयर ऑन डे फिक्स्ड इन समन्स फॉर डिफेंडेंट टू अपीयर एंड आंसर। ऑन द डे फिक्स्ड इन द समन्स फॉर द डिफेंडेंट टू अपीयर and answer, the parties shall be in attendance at the courthouse in person or by their respective pleaders, and the suit shall then be heard unless the hearing is adjourned to a future day fixed by the court. रूल 1 में इहो ॿुधाइण लाइ जॾहिं प्लेंटिफ को जेकॾहिं सूट दाख़िल कंदो आहे त उन सां गॾु ॿी धुर खे उहो समन मोकिलींदो आहे ऐं उन जेका कोर्ट जी जेका हूंदी पोस्टल फ़ी हूंदी उहा समन जी उहा कोर्ट में जमा कराईंदो। उनखां बाद में कोर्ट समन जारी कंदी आहे जंहिंमें डेट मैंशन थियल हूंदी आहे ऐं वक़्तु ऐं तारीख़ हूंदी आहे त हिन जॻह में हिन कोर्ट में तव्हां हिन टाइम ते अपीयर थियो, पाण या पंहिंजे वकील जी मार्फत कोर्ट में हिन केस में हाज़िर थियो। उनखां बाद में जेको आहे त कोर्ट केस हलाईंदी आहे, ॿुधंदी आहे ऐं डेट एडजन कंदी आहे। जेकॾहिं सम्झी सघे थी त नेक्स्ट डेट ॾींदी आहे। उनखां बाद में रूल 2 डिसमिसल ऑफ सूट वेयर समन नॉट सर्व्ड इन कॉन्सिक्वेंस ऑफ प्लेंटिफ्स फेलियर टू पे कास्ट, where on the day so fixed it is found that the summons has not been served upon the defendant in consequence of the failure of the plaintiff to pay the court fee or postal charges. If any chargeable for such service, the court may make an order that the suit be dismissed. रूल में इहो ॿुधायल आहे त जेको पाण पोइ पढ़ियासीं 711 में जेकॾहिं डिसमिस कंदी आहे त उन सां रिलेटेड आहे। त रूल 2 में इहो ॿुधायल आहे त जॾहिं कोर्ट डेट फिक्स कई त सूट जी उहा जंहिं तारीख़ ते त डिफेंडेंट खे हाज़िर थियणो हुयो ऐं उन तारीख़ ते जेकॾहिं कोर्ट खे ख़बर पई त जेको समन सर्विस करणो हुयो, जेके चार्जिस हुआ उहे प्लेंटिफ कोर्ट में जमा न करण, जंहिंजे नतीजे में उहो समन हिनखे जेको आहे डिफेंडेंट खे न वञी सघियो ऐं उहो कोर्ट में न अची सघियो। त इन सूरत में कोर्ट चाहे त उहो जेको सूट आहे उहो डिसमिस करे सघे थी स्ट्रेट वे, मतिलबु सिधो सो जेकॾहिं उहो कोर्ट खे मालूम थी वञे त मेंशन जेको आहे प्लेंटिफ खे जेके समन जी जेका फीस आहे उहा कोर्ट में जमा कराइणी हुई, जेके डिफेंडेंट खे मोकिलणा हुया, जेकॾहिं उहो न कया त कोर्ट स्ट्रेट वे में सूट डिसमिस करे सघे थी। Provided no such order shall be made although the summon has not been served upon the defendant if on the day fixed for him to appear and answer he attends in person or by his agent when he is allowed to appear by agent. हुन में वधीक ॿुधायल आहे त जेकॾहिं प्लेंटिफ फीस पेड न कई हुजे ऐं डिफेंडेंट जेकॾहिं पाण मुरादो कोर्ट में हाज़िर थी हुजे, या ईअं एग्ज़ाम्पल वठूं त जेकॾहिं प्लेंटिफ ऐं डिफेंडेंट कंहिं जॻह ते गॾु रहनि था या हुनखे ख़बर पइजी वई हुजे त भाउ प्लेंटिफ मूं त केस दाख़िल कयो ऐं हिन तारीख़ ते केस लॻल आहे, ऐं जेको बाय प्रोसेस ऑफ लॉ जेकॾहिं जेको प्लेंटिफ हुयो उहो डिफेंडेंट खे समन ॾियणो हुयो, पर डिफेंडेंट जेको आहे समन जे बिना पाण कोर्ट में अची अपीयर थियो आहे, जेको अची करे उन डेट फिक्स ते उन तारीख़ ते कोर्ट में अपीयर थियो आहे, त जेका कोर्ट हूंदी उहा जेका सूट खे जेको चइजे त हलाईंदी, रन कराईंदी, हिनखे उन सूरत में डिसमिस न कंदी, या उहो पाण डिफेंडेंट न अपीयर थियो आहे या पंहिंजे प्लीडर वकील मार्फत उहो कोर्ट में हाज़िर थियो आहे। उनखां बाद में रूल 3 में आहे वेयर नाइदर पार्टी अपीयर सूट बी डिसमिस्ड। हाणे जेकॾहिं ॿई धुरियूं जेकॾहिं कोर्ट में उन वक़्त ते हाज़िर नथियूं थियनि त जेको सूट हूंदो उहो डिसमिस कयो वेंदो। Where neither party appears when the suit is called on for hearing, the court may make an order that the suit is dismissed. हाणे हिन में सिंपल में ॿुधायल आहे जेका तारीख़ कोर्ट जे तरफ़ां फिक्स कई वेई हुई, अगरि ॿिन्ही जेको ॿई धुरियूं जेकॾहिं प्लेंटिफ हुजे या डिफेंडेंट जेकॾहिं हाज़िर न थिया त उहो जेको सूट स्ट्रेट वे में डिसमिस कयो वेंदो। Rule 4 plaintiff may bring fresh suit or court may restore suit to file. Sub-rule 1 में where a suit is dismissed under Rule 2 or Rule 3, the plaintiff may, subject to the law of limitation, bring a fresh suit or he may apply for an order to set the dismissal aside, and if he satisfied the court that there was sufficient cause for his not paying the court fee and postal charges, if any required within the time fixed before the issue of the summons or for his non-appearance. As the case may be, the court make an order setting aside the dismissal and shall appoint a day for proceeding with the suit. हाणे में रूल 4 में ॿुधायल आहे जॾहिं सूट जेको डिसमिस कयो वियो हुजे, रूल 2 ऐं 3 जेको पाण पोइ पढ़ियासीं त जेकॾहिं लॉ ऑफ लिमिटेशन खे ॾिसंदे प्लेंटिफ को जेको नओं सूट दाख़िल करे सघे थो त उहो जेको आहे उन टेक्निकल ग्राउंड ते डिसमिस कयो वियो, जेको उहो कलर जेको पाण जेको 2 ऐं 3 में जेको पढ़ी आयासीं, जेकॾहिं पार्टी अपीयर नथी थियनि या वरी जेको पोइ पढ़ी आयासीं त उन त जेकॾहिं डिसमिस कयो थो वञे
या वरी हीअं चइजे प्लेंटिफ उन सूट खे जेको एप्लीकेशन उन में माना जेको डिसमिस थी हुजे उनखे एप्लीकेशन ॾेई कोर्ट खे इहो रीओपन कराए सघे थो ऐं उन दरख़्वास्त में उहो वजह बि ॼाणाईंदो त कहिड़ी वजह सां उहे समन जी जेका फीस आहे जमा न कराए सघे रूल 2 तहत या रूल 3 में इहो त कहिड़ी वजह सां उहो जेको कोर्ट में जेका डेट फिक्स थियल हुई उन ते उहो न अची सघियो त उहो कोर्ट खे हिन ग्राउंड्स उहो ॿुधाए सघे थो जेके उहो न अचण जी जेका वजह हुई त उहा जेका कोर्ट हूंदी या त उहो जेको ऑर्डर हुई उनखे सेटिस्फाइड कंदी मुलगी ख़तमु कंदी या वरी उनखे जेको आहे त ईअं चइजे त जेको रीओपन या सूट खे रीस्टोर कंदी त वापसि हिनखे ओपन कयो वञे सब रूल 2 The provisions of section 5 of the Limitation Act 1908 shall apply to the application under rule 1 हाणे जेका हिन में उहो हूंदी जेको लिमिटेशन एक्ट में जेका सेक्शन 5 में ॿुधायल आहे त उहो जेको अर्सो हूंदो उन तहत ई उहो जेको प्लेंटिफ हूंदो ओतिरो वञी हुन में एप्लीकेशन ॾेई सघे थो हाणे इन त हिकिड़ो केस जेकॾहिं डिसमिस थी वियो आहे 3 सालनि खां बाद में अची प्लेंटिफ में या डिफेंडेंट एप्लीकेशन ॾिए थो त सूट खे रिस्टोर कयो वञे न जेका सेक्शन 5 में लिमिटेशन एक्ट में ॿुधायल आहे त उन तहत ई उहो सूट में एप्लीकेशन ॾेई सघे थो उनखां बाद में रूल 5 dismissal of suit where plaintiff after summon returned unserved fails for 3 months to apply for fresh summon. Sub rule 1 where after a summons has been issued to the defendant or to one of several defendants and returned unserved the plaintiff fails for a period of 3 months from the date of the return made to the court by the officer ordinary certifying to the court return made by the serving officers to apply for the issue of fresh summons. The court shall make an order that the suit is dismissal as against such defendant unless the plaintiff has within the said period satisfied the court date. रूल 5 में ABC 3 कैटेगरियूं आहिनि उनखे पाण जेकॾहिं समराइज़ करे सम्झूं त रूल 5 में जॾहिं कंहिं केस में जेको सूट में समन करणा हूंदा आहिनि त प्लेंटिफ ई एड्रेस उहा ॾींदो आहे उनजी जंहिंजी डिफेंडेंट जंहिं जॻह ते रहे थो या को जेको रोज़मर्रा जेको बिज़नेस करे थो अगरि समन उन जॻह तां रिटर्न थी वञे थो या उन जेको बैलिफ जेको कोर्ट जो आहे उहो जेकॾहिं उहो समन सर्व करण लाइ वञे थो ऐं उहो जॻह ग़लति ॿुधाइण लाइ उहो वापसि माना अनसर्व थी थो वञे त प्लेंटिफ वटि 3 महीननि जो मतिलबु त 90 ॾींहंनि जो जेको टाइम हूंदो आहे त उहे नवां समन्स मोकिलाईंदो ऐं उहो जेका नई एड्रेस कोर्ट में जमा कराईंदो इन तहत हाणे उहो जेको कहिड़ो आहे त नंबर ए जेका ही हैज़ फेल्ड आफ्टर यूज़िंग हिज बेस्ट इंडोर्स टू डिस्कवर द रेजिडेंस ऑफ द डिफेंडेंट हू हैज़ नॉट बीन सर्व्ड हाणे नंबर ए में आहे त जेका कैटेगरी त हू नाकाम थी वियो हुजे उनमें जेके ॿुधायल हुया त जेका हुनजी एड्रेस ई डिफेंडेंट जी जेको उनमें सर्व थियणो हुयो उहे सर्व न थिया बी में सच डिफेंडेंट इज़ अवॉइडिंग सर्विस ऑफ प्रोसेस या उहो कोर्ट में जेको अची सघे थो ॿुधाए सघे थो जेको डिफेंडेंट आहे इहो कंहिं न कंहिं तरीक़े सां जेको प्रोसेस आहे समन जो इहो ॿुधाए बि थो भले बार बार वञे बि थो हुनखां रिसीव नथो करे सी देर इज़ एनी अदर सफिशिएंट काज़ फॉर एक्सटेंडिंग द टाइम इन विच द case court may extend the time for making such application for such periods as it thinks fit या वरी अहिड़ो को सफिशिएंट को रीज़न आहे जंहिंमें ॿुधाए सघिजे थो त उहो जेको टाइम आहे कोर्ट उनखे वधाए सघे थी या अहिड़ी का एप्लीकेशन जेका कोर्ट सम्झी सघे थी उनखे एक्सेप्ट करे टाइम ग्रांट करे सघे थी सब रूल 2 इन सच केस द प्लेंटिफ में सब्जेक्ट टू द लॉ ऑफ लिमिटेशन ब्रिंग अ फ्रेश सूट हाणे हिन में जेको सब रूल में ॿुधायल आहे जेको प्लेंटिफ लॉ ऑफ लिमिटेशन खे मद्देनज़र रखंदे उहो फ्रेश सूट दाख़िल करे सघे थो इन्हनि ABC जी इहे वजह कोर्ट में ॼाणाए पोइ वरी हाणे उनखां बाद में रूल 6 प्रोसीजर वैन ओनली प्लेंटिफ अपीयर्स हाणे उहो जेको प्रोसीजर जंहिंमें सिर्फ़ु प्लेंटिफ अपीयर थिए थो डिफेंडेंट अपीयर नथो थिए इन सिचुएशन खे ॾिसंदे सब रूल 1 में वेयर द प्लेंटिफ अपीयर्स एंड द डिफेंडेंट डज़ नॉट अपीयर वैन द सूट इज़ कॉल्ड ऑन फॉर हियरिंग देन हाणे जेतिरे में ॿुधायल आहे त प्लेंटिफ जेकॾहिं अपीयर थिए थो डिफेंडेंट अपीयर नथो थिए त उहो जेको सूट में जेको हियरिंग लाइ प्रोसेस हूंदो उहो हिन तरीक़े सां हूंदो नंबर ए वैन समन ड्यूली सर्व्ड इफ इट इज़ proved that the summons was duly served, the court may proceed ex parte and pass decree without recording evidence. हाणे नंबर ए कैटेगरी में ॿुधायल आहे त जेकॾहिं समन प्रॉपर तरीक़े सां सर्व थी विया हुजनि डिफेंडेंट खे त हिन तारीख़ ते तोखे अचिणो आहे जेकॾहिं इहो साबित थी थो वञे समन प्रॉपर तरीक़े सां पेश थियनि त कोर्ट जेको ऐं उनखां बाद में बि जेकॾहिं डिफेंडेंट नथो अचे त कोर्ट इहो प्रोसीड करे हलंदी त डिफेंडेंट खे जेको हूंदो एक्स पार्टी तौरु तस्वर करे हलंदी ऐं उनजे ख़िलाफ़ु विदाउट एविडेंस रिकॉर्ड करण खां बग़ैर डिक्री पास कंदी उनजे अगेंस्ट में डिफेंडेंट जे में नंबर बी when summons not duly served if it is not proved that the summons was duly served the court shall direct a second summons to be issued and served on the defendant हाणे हुन बी कैटेगरी में ॿुधायल आहे जेकॾहिं समन सर्व न थियो आहे प्रॉपर तरीक़े सां या इहो साबित न थी सघे त जेको समन जेको बिलीफ खे मोकिलियो उहो कंहिं प्रॉपर तरीक़े सां डिफेंडेंट खे नाहे पुॻो त कोर्ट जे करे हूंदी त उहा शल हिते लिखियलु आहे त कोर्ट लाज़मी तौर सां सेकेंड नोटिस जेको इशू कंदी उन डिफेंडेंट खे अपीयर थियण लाइ सी में when summons served but
not in due time if it is proved that the summons was served on the defendant but not in the sufficient time to enable him to appear and the answer on the day fixed in summons, the court shall postpone the hearing of the suit to future day to be fixed by the court and shall direct notice to such day to be given to the defendant. हासी में ॿुधल आहे जेकॾहिं उहो समन सर्व थी विया हुजनि पर उन वक़्त जे दौरान जेकॾहिं इहो साबित न थी सघे त जेके समन हुया प्रापर तरीक़े सां इहो उनखे ॾिना हुया ईअं साबित थी हुजे पर अहिड़ो को मख़सूस टाइम न हुयो जंहिंमें उहो अपीयर थी सघे या अहिड़ी की वजह सां उहो न अची सघियो त कोर्ट जेका उन हियरिंग खे अहिड़ी का डेट जेका पोस्टपोन एडजन कंदी कंहिं ॿिए के हीअर ते जॾहिं उहो अची सघे अहिड़ो नोटिस हुन डिफेंडेंट खे ॾिनो वेंदो. सब रूल 2. Where it is owing to the plaintiff's default that the summons was not duly served or was not served in sufficient time, the court shall order the plaintiff to pay the cost occasioned by the postpone. हाँ जंहिं महिल इहो साबित थी हुजे जेको प्लेंटिफ जे डिफॉल्ट जे करे समन जेको डिफेंडेंट खे प्रॉपर तरीक़े सां या प्रॉपर टाइम ते न पहुयो त कोर्ट उहो ऑर्डर पास कंदी जेको फाइन जेकॾहिं कास्ट पेड करणा पवंदा उन जेका पोस्टपोन करण लाइ प्लेंटिफ ते. रूल 7 में आहे त प्रोसीजर वे डिफेंडेंट अपीयर्स ऑन अ डे ऑफ एडजर्न हियरिंग एंड असाइन गुड कॉज फॉर प्रीवियस ना अपीयरेंस. रूल 7 में ॿुधायो उहो जेको डिफेंडेंट जेकॾहिं अहिड़ी का एडजर्नमेंट थी वई हुजे कोर्ट जे तरफ़ां ऐं उनमें जेकॾहिं बाद में अची जेकॾहिं उहो अपीयर थिए थो त उन सिचुएशन में छा थींदो. Where the court has adjourned the hearing of the suit ex parte and defendant at or before such hearing appears and assign good cause for his previous non-appearance, he may upon such term as the court directs as to cost or otherwise be heard in answer to the suit as if he had appeared on the day fixed for his appearance. हाल में ॿुधायो आहे त कोर्ट जेकॾहिं उहा का एडजर्नमेंट डेट कई आहे या उन अगेंस्ट एक्स पार्टी कयो आहे जेकॾहिं डिफेंडेंट उनखां पहिरियों या उनखां बाद में जेकॾहिं हियरिंग जे दौरान कोर्ट जे अॻियां हाज़िर थिए थो ऐं पंहिंजो अहिड़ो को गुड काज़ आहे अहिड़ो को रीज़न जेको कोर्ट खे ॿुधाए थो त भाउ हुन छाजे करे उहो कोर्ट में उन वक़्तु न अची सघियो त कोर्ट जेका हूंदी अहिड़ो को हुनखे ॿुधंदी ऐं उहो जेको आंसर हूंदो जेको सूट में उहो उन अहिड़ी का मख़सूस माना एक्स पार्टी हुनखे न कंदी ऐं अहिड़ी का डेट फिक्स कंदी जंहिंमें वरी अदर पार्टी बि हुन में प्लेंटिफ बि अचे. रूल 8 प्रोसीजर वे डिफेंडेंट ओनली अपीयर्स. हाणे उहो जेको प्रोसीजर जंहिंमें सिर्फ़ु प्लेंटिफ नथो अचे सिर्फ़ु डिफेंडेंट अपीयर थिए थो त पोइ छा कजे. Where the defendant appears and the plaintiff does not appear when the suit is called on for hearing, the court shall make an order that the suit be dismissed unless the defendant admits the claim or part thereof, in which case the court shall pass a decree against the defendant upon such admission, and where part only of the claim has been admitted shall dismiss the suit so far as it relates to the remainder. हाणे जेको रूल 8 में ॿुधायल आहे त जेकॾहिं डिफेंडेंट अपीयर थिए थो ऐं प्लेंटिफ जेकॾहिं उन देर ते इन हियरिंग ते अपीयर नथो थिए त जेको कोर्ट हूंदी उहा उन सूट खे डिसमिस कंदी या अलबत्ता जेकॾहिं डिफेंडेंट जेकॾहिं उहो उन जेको क्लेम आहे जेको प्लेंटिफ कयो हुजे उहो जेकॾहिं मञे थो त कोर्ट उन हद ताईं उन डिफेंडेंट खे उहा उनजे अगेंस्ट में प्लेंटिफ खे ॾींदी अलबत्ता. बाक़ी उमिरि इहो थींदो त न आहे अक्सर करे केसनि में जो डिफेंडेंट पाण चई पंहिंजो ॿुधाए त हा वाक़ई मां मीन्स त हिन जो जेका ब्रीच ऑफ कॉन्ट्रैक्ट कयो आहे इहो कयो उमिरि इहो प्रोसीजर मीन्स डिफेंडेंट जी न आहे कंदो. रूल 9 डिक्री अगेंस्ट प्लेंटिफ बाय डिफॉल्ट बार्स फ्रेश सूट. Sub Rule 1 where a suit is wholly or partially dismissed under Rule 8, the plaintiff shall be precluded from bringing a fresh suit in respect of the same cause of action, but he may apply for an order to set the dismissal aside, and if he satisfied the court that there was sufficient cause for his non-appearance when the suit was called on for hearing, the court shall make an order setting aside the dismissal upon such terms as to the cost or otherwise as it thinks fit, and shall appoint a day for proceedings with the suit. रूल 9 में जेको ॿुधायल आहे त जॾहिं सूट डिसमिस कयो वियो हुयो या समूरो सूट डिसमिस कयो या अहिड़ी का उन जेका पॉइंट हुयूं उहे जेके डिसमिस कयूं वञो रूल 8 त साॻी काज़ ऑफ एक्शन ते प्लेंटिफ फ्रेश सूट दाख़िल नथो करे सघे पर जेकॾहिं उन सूट खे जेकॾहिं रिस्टोर करण लाइ कोर्ट जेकॾहिं दरख़्वास्त ॾिए थो त उहा उन में वजह पंहिंजी ॼाणाईंदो. अगरि कोर्ट प्लेंटिफ खे दरख़्वास्त ते जेका सूट खे सेटिस्फाइड थी वञे थी त उन जेको ऑर्डर हूंदो उनखे जेको कोर्ट कयो उनखे सेटिस्फाइड कंदी या अहिड़ी का कास्ट या जेका कास्ट खां सवाइ उन प्लेंटिफ ते लॻाई वेंदी. Sub Rule 2 no order shall be made under this rule unless notice of the application has been served on the opposite party. हाणे अहिड़ो को बि जेको ऑर्डर हूंदो उहो तेसिताईं जेको न पास कयो वेंदो या न कयो वेंदो जेसिताईं उहो जेको एप्लीकेशन जेका ॾिनी वई हुजे उहा ऑलरेडी अपोज़िट पार्टी खे बि ॾिनी वेंदी त भाउ हिन केस में हीअं आहे उहो नोटिस हुनखे जेको मुहैया कयो वेंदो. Sub Rule 3 the provisions of Section 5 of the Limitation Act 1909 of 1908
shall apply to the application under sub rule 1. हाणे उहो जेको प्रोविजन जेको सेक्शन 5 लिमिटेशन में अप्लाई थियल आहे उहो अप्लाई थींदो हिन रूल 1 ते त केतिरे हद ताईं उहो जेको आहे उहो अची सघे थो पंहिंजो फ्रेश सूद दाख़िल करे सघे थो जेको प्लेंटिफ जे अगेंस्ट में. रूल 10 प्रोसीजर इन केस ऑफ नॉन अटेंडेंस ऑफ वन आर मोर ऑफ सेवरल प्लेंटिफ्स. हाणे उहो जेको प्रोसीजर जंहिंमें हिकु या हिक खां वधीक काफ़ी सारा प्लेंटिफ हुजनि ऐं कुझु अपीयर थियनि था कुझु नथा थियनि उन प्रोसीजर कीअं हूंदो. But there are more plaintiffs than one and one or more of them appear and the other do not appear. The court may at the instant of the plaintiff or plaintiffs appearing permit the suit to proceed in the same way as if all the plaintiffs has appeared or make such order as it thinks fit. हाणे जेको रूल चयो में आहे त कुझु जेकॾहिं अपीयर थियनि था ऐं कुझु अपीयर नथा थियनि या उन्हनि मां कुझु अहिड़ा थियनि था जंहिंमें उहो कोर्ट जेकॾहिं चाहे त उन जेको प्लेंटिफ आहे या जेका प्लेंटिफ जे जेके अपीयर थियनि था उन्हनि सूट खे प्रोसीड करण जी इजाज़त ॾिनी त उन साॻे तरीक़े सां जेको बि उहो फ़ैसिलो जेको अचे थो सभु गॾिजी करे जेकॾहिं अपीयर थियनि था नथा थियनि त इहा साॻी प्ली उन्हनि जे फेवर में खई वेंदी ऐं अहिड़ो को ऑर्डर पास कंदी जेका कोर्ट सही सम्झी सघे थी. रूल 11 प्रोसीजर इन केस ऑफ नॉन अटेंडेंस ऑफ वन आर मोर ऑफ सेवरल डिफेंडेंट. Where there are more defendants than one and one or more of them appear and the others do not appear, the suit shall proceed and the court shall at the time of pronouncing judgment make such order as it thinks fit with respect to the defendants who do not appear. हाँ रूल 11 में जेको ॿुधायल आहे त काफ़ी सारा डिफेंडेंट आहिनि जंहिंमां कुझु डिफेंडेंट जेके आहिनि अपीयर थियनि था ऐं कुझु डिफेंडेंट अपीयर नथा थियनि त कोर्ट जेकॾहिं सम्झे त जॾहिं उहो फ़ैसिलो कंदी त कहिड़नि खे एक्स पार्टी को अगेंस्ट में जजमेंट ॾियणी आहे या कहिड़नि जे मेन शइ जेको आहे जजमेंट उन्हनि में ॾियणी आहे बक़ाया जेके डिफेंडेंट नथा थियनि त उन्हनि खे एक्स पार्टी करे उन्हनि खे जेका जजमेंट उन्हनि जे अगेंस्ट में खई वेंदी. Rule 12 consequences of non-attendance without sufficient cause shown of party order to appear in the person. Rule 12 where a plaintiff or defendant who has been ordered to appear in the person does not appear in person or show sufficient cause to the satisfaction of the court for failure so as to appear, he shall be subject to all the provisions of the foregoing rules applicable to plaintiffs and defendants respectively who do not appear. हाणे रूल 12 में जेको ॿुधायल आहे त जेकॾहिं प्लेंटिफ या जेको डिफेंडेंट जेकॾहिं उहो कोर्ट जे हुकुम मुताबिक़ उन जे हिते जेकॾहिं अपीयर नथो थिए त जेको अहिड़ो को पंहिंजो सफिशिएंट जेको रीज़न को ॿुधाए नथो त कहिड़े सां उहो जेकॾहिं अपीयर न थियो या अहिड़ी का सेटिस्फिकेशन कोर्ट खे ॾिए थो जेका उहो उनमें नाकाम थी थो वञे त जेको उहो सब्जेक्ट जेको उनजे अगेंस्ट में जेके बि रूल्स उहे अप्लाई थींदा जेके हिन ऑर्डर में ॿुधायल आहिनि त हिकिड़ो अपीयर न थींदो उहो पोइ प्लेंटिफ हुजे या डिफेंडेंट जे मथे पढ़ियासीं उहे साॻा ई तरीक़े सां उहे इन्हनि ते रूल्स अप्लाई थींदा जेको कोर्ट में अपीयर न थींदो पोइ उहो चाहे प्लेंटिफ हुजे चाहे डिफेंडेंट हुजे. रूल 13 सेटिंग असाइड डिक्री एक्स पार्टी अगेंस्ट डिफेंडेंट. हाणे उहो जेको डिक्री जेकॾहिं अगेंस्ट में जेका डिफेंडेंट में कई वई आहे उनखे सेट असाइड कीअं करणु खपंदी या किथे थींदी. Sub Rule 1 in any case in which the decree is passed ex parte against a defendant, he may apply to the court by which the decree was passed for an order to set it aside, and if he satisfies the court that the summons was not duly served or that he was prevented by insufficient cause from appearing when the suit was called on for hearing, the court shall make an order setting aside the decree as against him upon such terms as to cost paying into court or otherwise as it thinks fit, and shall appoint a day for proceeding with the suit. सब रूल 1 में ॿुधायल आहे त हाणे जेकॾहिं अहिड़ो को सिचुएशन आहे अहिड़ो को केस आहे जंहिंमें एक्स पार्टी इन जेको डिफेंडेंट जे अगेंस्ट में जेका पास कई हुजे त जेकॾहिं उनखे एप्लीकेशन जेका उहा ॾींदी उन केस खे रजिस्टर या ओपन करण लाइ उन डिक्री जी त उन साॻी कोर्ट में ॾींदो जंहिं उन जे जेका ऑर्डर जेको सेटिस्फाई जेको पास कयो हुयो त उहो जेकॾहिं उहो एप्लीकेशन ॾींदो ऐं उहो जेको कोर्ट खे सेटिस्फाई कंदो त प्रॉपर तरीक़े सां त मूंखे छा समन न मिलियो या अहिड़ो को सबबु हुयो जंहिं ते मूंखे माना प्रिवेंट कयो वियो कंहिं पार्टी तरीक़े जंहिंमें मां हियरिंग खां न पहुची सघां जेकॾहिं कोर्ट खे उहो मुतमिन करे सघे कोर्ट खे करे सघे थो त कोर्ट उहो ऑर्डर पास कंदी त उहो जेको डिक्री हुन पास कई उनखे जेका सेटिंग असाइड कंदी जेका हुनजे अगेंस्ट में कईंदी ऐं अहिड़ा का जेकॾहिं टर्म अहिड़ी का कास्ट हुन ते लॻे थी त उहा कंदी ऐं अहिड़ी का पेमेंट जेकॾहिं कोर्ट जेकॾहिं सम्झी सघे थी त उनखे उहा सूट खे प्रोसीड करण लाइ उहा हुन ते लॻाईंदी. प्रोवाइडेड डेट When the decree is of such a nature that it cannot be set aside as against such defendant, only it may be set aside as against all or any of the other defendant also. हाणे उहो जेको डिक्री आहे जेका अहिड़ी नेचर जी आहे जंहिंमें या उहा सेट असाइड नथी थी सघे उन डिफेंडेंट जे अगेंस्ट में या अहिड़ी का जेकॾहिं उन्हनि जेके बि आहिनि जेकियूं सभु आहिनि जेके उन्हनि ॿियनि डिफेंडेंट जे उहे बि जेके आहिनि उन मदे नज़र खे ॾिसंदे कोर्ट डिसाइड कंदी.
हाणे उनखां जेको बाद में आहे प्रोवाइड डेट फर्दर आहे डेट नो डिक्री पास्ट एक्स पार्टी शैल बी सेट असाइड merely on the ground of any irregularity in service of summon. If the court is satisfied for reasons to be recorded that the defendant had knowledge of the date of hearing and sufficient time to appear on the date and answer the claim. हमें वधीक ॿुधायल आहे त उहा जेका डिक्री पास कई हुई एक्स पार्टी उनखे सेट असाइड इन बुनियाद ते न कयो वेंदो रेगुलेटरी बुनियाद ते त जेको समन हुयो उहो सर्व न थियो हुयो जेकॾहिं कोर्ट खे सम्झी सघे थी त जेको आहे रीज़न जेको रिकॉर्ड कराए थो डिफेंडेंट त इहो अहिड़े क़िस्म जो मूंखे समन न मिलियो अलबत्ता उनखे डिफेंडेंट खे ख़बर हुई त हिन वक़्त ते हिन तारीख़ ते हिन कोर्ट में मूंखे अपील थियणो हुयो ऐं उहो अपील न थिए थो त इन बिहाफ ते जेका कोर्ट जेकॾहिं चाहे त उन डिक्री खे एक्सपायर उनखे सेट असाइड नथी करे सघे. Sub Rule 2. The provisions of Section 5 of the Limitation Act 1908 of 1908 shall apply to the application under Sub Rule 1. हाणे जेको प्रोविजन जेको सेक्शन 5 में लिमिटेशन में ॿुधायल आहे उहो बि हिन खे जेको मद्देनज़र रखंदे जेका एप्लीकेशन ॾिनी वेंदी उहा बि हिन तरीक़े सां. रूल 14. नो डिक्री टू बी सेट असाइड विदाउट नोटिस टू द अपोज़िट पार्टी. का बि जेका डिक्री पास कयल हुजे उनखे सेट असाइड करणु मतिलबु न कयो वेंदो जेसि ताईं अपोज़िट पार्टी खे नोटिस नथो ॾिनो वञे. No decree shall be set aside on any such application as aforesaid unless notice thereof has been served on the opposite party. उहो साॻी ॻाल्हि त का बि अहिड़ी डिक्री जेका तेसि ताईं सेट असाइड न कई वेंदी जेसि ताईं अहिड़ी का एप्लीकेशन जेका उहा जेका ॾिनी हुजे उन जेको नोटिस जेको आहे उन अपोज़िट पार्टी डिफेंडेंट खे प्लेंटिफ खे नथो ॾिनो वञे तेसि ताईं. हाणे पाण पढ़ियासीं जेको रूल 1 खां रूल 14 ऑर्डर 9 में CPC जेको लॉ गेट जे हवाले सां तमामु अहम आहे. जेकॾहिं कंहिं दोस्त खे अञा को बि रूल्स या जेको ऑर्डर सम्झ में न आयो त बराए महिरबानी कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधायो.